जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी हमन सुबह के 9 बज गे हे, तैयार वैयार हो गे हन। अब हमन जात हवन गाँव। अउ कौन सा गाँव जाथन, ओहू बता देथन। हमन जाथन सैगोना। मोर बड़े पापा के ओखर बेटी रहिथे ना, त ओखरे यहाँ जात हवन। एती पापा अउ चिंटू दोनों झन तैयार हो गे हवय। चिंटू सैंडल नहीं पहने हे। का रखे हो कैंट ला? ओ छोटा कैंट, वो नहीं जाएगा, कैंट नहीं जाएगा। दिखाओ तो कैसा तैयार हुआ है। वो तो कपड़ा भी नहीं पहना है। भी पहना है और तैयार हो गया है। नहीं, उसके पास नया कपड़ा नहीं है। है। कहाँ है तो? इधर है, देखो। नहीं, वो नया कपड़ा नहीं पहना है, वो गंदा हो गया उसका कपड़ा। दूसरा कपड़ा पहना के लाओ उसको। नहीं ले जाएंगे कैंट को। कैंट को ले जाएंगे क्या? हाँ, ले जाएंगे, उसको मामी कह रहे हैं। मामी कह रहा है कैंट को नहीं ले जाएंगे तो नहीं ले जाएंगे, ठीक है? हाँ तो नहीं, कैंट और चिंटू और मामा जाएंगे बाइक में, ठीक है? हाँ, वो लोग बाइक में जाएंगे, हम लोग इसमें जाएंगे, बड़े वाले गाड़ी में। हाँ, अब जाओ, जाओ, जाओ। ये भी जाएगा। ए दे, एमा नहीं जाए, एमा गंदा रहिथे कहाथे गाड़ी मा। हमन जाथन संगवारी हो सगोना। बता डाले ए पंडरिया जग हवय, त मोरो फर्ज बनथे ना बताए के। अच्छा। है ना? त चला वही साइड। हाँ, घूम के आबो बहुत दिन बाद। एक जगह त आऊ हे घूमे के मौका, बाद में बताहूँ बोला। चलो, अरे आप नहीं जाओगे आप? ए कैंट, तो नहीं जाएगा कैंट, कैंट नहीं जाएगा, कैंट नहीं जाएगा, कैंट को नीचे उतारो। त एदे संगवारी हो बैठ गए गाड़ी में। ये तो चिंटू अउ चिंटू कैंट बैठ गए। कैंट कहाँ है? इधर। और ये बेटा, अपना खौआ भी उधर रख ले। अउ केबल ला ले ला। ये दे बैठा थे अम्मा। चिंटू और मामी बैठे हैं और मामा गाना चला रहे हैं, तो हम लोग के वीडियो में कॉपीराइट लग जाएगा, इसलिए हम लोग आवाज को दबा देंगे, है ना? हाँ, बोलो ना। हाँ। पंडरिया संगवारी हो, एती ल जाबो कवर्धा पोड़ी वाला रास्ता हे। हाँ, हाँ। अम्मा के आवाज हे एकदम गए हो गए, स्पीकर डाउन हो गए ओखर। तै का करत हस? हैं? लूडो खेलत हस? पानी देत हस चिंटू ला। कोन हरे? मोला कहिथस मोबाइल चलात हंव। अरे सूत गे रहिस हे महानतम ह, उठ गे हे पानी पीहूं कहिके। अउ महू ला सर्दी हो गे हवय। ये कूलर ला बंद कर दे कर सवेरे के, तभो ले चलत रहिथे, अपन उठ के भाग जे रहिथे। तोला तो मैं अब यहाँ सुतावे थी, तो खटिया बिछा के। खटिया बिछा के। तो ओखरे मोला सर्दी धर ले हे संगवारी हो, है ना? हाँ। हाँ, गर्मी के डोपटा भी हो गए हे। ये दे, ये दे, ये दे, पूरा फोड़ा फुंसी हो गए हे। क्या पी रहा है चिंटू? Mineral water. हैं? क्या पी रहा है? बता दो। मम। मम पी रहा है लड़का। वन गिलास वाटर पीते। कैसे इसने शायरी बोला पहले, वन गिलास वाटर, टू गिलास beer, oh my dear, happy new year. ठीक है संगवारी हो, अब मिलथन आप मन से आगे, त बने रहा हमर वीडियो में, ठीक है। दे संगवारी हो, हमन पियत हन फेंटा, अउ तुहर मामी ह जावत हे स्कार्फ लेहे बर, त आप मन ला देखाही आगे के नजारा। अउ कौन जहाँ? एला लगा दे कोनो अभी बहुत। संगवारी हो, दई वाले स्कार्फ ला लूहूँ मैं, गुलाबी वाले ला। ये वाला ठीक है। ठीक है। संगवारी हो, पसंद आइस हे तेनो में 10 रुपया डिस्काउंट नहीं कर सकत हे, एकदम फिक्स रेट 110 कहत हे। सामान आगे है ना, पर रख ले भैया सामान ला। तेनो खाए पिए ले तो इतना लगता है, बताथे 100 रुपया ज्यादा के स्कार्फ हो। अउ ओकरो ल कम रही। भले मेरे तो अच्छा नहीं दिखत हे, मैं अच्छा दिखत हे। एल, चली। संगवारी हो, हमन आगे हवन। फोटो बनाथे भाई। देखा एती के नजारा, एदे बढ़िया घरे के दुआरी म नल हे अउ दुआरी अउ जस्ट पीछे म पहाड़ हे संगवारी हो, सगोना। ये देखा, अउ एती कपड़ा उपड़ा बेचाए ला आहे, सुहाग भंडार टाइप। चला, त मैं देखात हूँ अंदर ला। हमन देखेन त शादी होवत हे घर म कहत रहे। ऐसे। काय कहत रहे एती बर? कुकरी नरियात हे। अंडा पारत का? ये देखा संगवारी हो, पहाड़ आप मन ला दिख गे ना। आपको नहीं जाना। चिंटू कहाँ है? अभी यहाँ से तो दे देना एक ठो। कहाँ ले तमन की ले? ऐसे भी तब फिर नहीं बैठी, तब बताई, सब एक जन डोकरा आ रहा है, कहाँ पे? छोटे ऊँच के? हमन जाथन संगवारी हो, यही पास में कोई मंदिर है, कहाथे बंजारी माता, का कहिस हे? बंजारी माता है कहिस हे। चितकढ़ीन ऐसे कुछ एक ठाऊ नाव लइसे ही पासे में हवय, त आए हन इतना दूरिहा, त दर्शन कर लेथन संगवारी हो, मनोकामना पूर्ण होथे कहाथे त, है ना। अब इहाँ तक आए के बाद नहीं गेन, इसे मन म डाउट मत रहे, अब आए हन त चला चलथन दर्शन करके आबो, त बने रहा मोर साथ, तब तक खाना वाना भी बन जाही, है ना। यही रास्ता ह जाही कहत हे, त चला मोर साथ। धूप बिकट हे, अउ हवा भी चलत हे, त एकदम गरम गरम संगवारी हो, है ना। अब ये जगह ले संगवारी हो, घाटी स्टार्ट हो गए कहत हे, पूरा जंगल। अरे तो पूरा जंगल चढ़बे नो। त एदे संगवारी हो पहुँच गए। चिंटू ह गाड़ी में बैठे हवय, आवत हे वो। अरे पूरा नीचे इसे पहाड़ टाइप के है, पूरा पहाड़े पहाड़ सीधा। चला, चितरहीन दाई। आगे। जय जगदम्बा। Open free demat account now. थोड़ा अच्छा बैठो, चलो। Hello, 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 hello. क्या कर रहे हो चिंटू? ए चिंटू। नहीं लगेगा। चलो, हो गया, देख लिया। नहीं लगाऊंगा मैं। कोन ह जल गे? छिटक गिस त। त भका चन तो अस्ता ही त तोला कुछ ज्यादा हो गे। ऐसे करके दुरिहा ले करते, झटकारते त वो बुता जे रहितिस। कितना झटकारे थे सच्ची में, ऐसे जोर जोर से। थोड़ा लगा दे। बढ़िया से ले गोलू। ले, हमन सब हवन बेटी डराए वाला बात नहीं, कुछ भी बिनती कर ले बने। ए हरे संगवारी हो, मन्नत वाला। कुंड की दे है। गोपाल ना जाए, आराम से जाओ, ओकर टेंशन नहीं है, कोई नहीं। मनो। ये दे पार ले निकली। बुआ। पाँच साल ये तोर दर्शन में आए हम, तोर चरण ऐसे ही सब मनोकामना पूरा करबे कहिके ना पूरा। त ये दे, दीदियो ह निकलत हे। रहिस हे संगवारी हो मन्नत वाला, एमा सिर्फ लड़कियां मन जा सकथे, लड़का मन जा सकथे? नवरात्रि समय लड़का मन जात होही नहीं? सब जाथे। सब जाथे। मन्नत मांगे मन के करी। त तय मांग दे रे। ये दे बजरंग बली के मंदिर। कोनो में है ऊंच, कोनो में है नीच, ऐसे है। नहीं है। हैं? मस्त है। ये बीच चलो। आओ ज्यादा। त हो गए संगवारी हो दर्शन। चलो जाबो, है ना? बहुत अच्छा जगह है, एती बर पहली बार आए हम। पंडरिया तो कई बार आ गए हन, कवर्धा जानता, लेकिन एती बर जेन ये रास्ता है, ओमा कहे जाता पहली बार है आए हन संगवारी हो हमन हा, है ना? त संगवारी हो, हमन के दर्शन वर्शन हो गए है ना, सब झन के। अब जाबो हमन हा फिर से दीदी मन इहाँ, अउ वो दे ओती बर दर्शन करत हे, अउ फोटो वोटो भी खिंचवावत हे हमन हा। ओती बर सब झन मस्त जंगल के पूरा बीच में हवय मंदिर ह। पहली बार आए हन तेन हिसाब से बहुत अच्छा रहिस हवय। अच्छा लगिस हवय। अउ ऐसे भी मंदिर वंदिर जाबे त अच्छा ही लगथे, शांति शांति मस्त। तो चला अब चलथन एदे, स्टार्ट करथों हमर गाड़ी ला। ते संगवारी हमन बैठ गए ना, अब जाथन। ते संगवारी हो, खाना खाए बर हमन बैठ गए हन। ए तोर मामा खा गए, ए दे मोर खाना। ओती बर अम्मा अउ दीदी बैठे हे। अभी दीदी चिंटू ला खिलात हवय। तो चला खा लेबो, ओखर बाद फिर मिलबो, अभी सब्जी नहीं आए। संगवारी हो, अभी शाम के 4 बज के 8 मिनट हो गए अउ हमन अब घर निकलत हन। घर नहीं, बीच में मेला वेला जाबो त ओखरो वीडियो आप मन ला दिखाहूँ मैं। अउ देखा, दिन भर मोबाइल देखत हे, आज दोपहर भर नहीं सुते। कहाँ के मेला होता है, आके बताबो। अम्मा वो एदे तैयार हो गए हवय, तुम्हार मामा पानी पियत हे। तेरी में रात भर कट रहा पानी लगे। अउ भरबो पानी। चल, चल ले, चल। नल के पानी मस्त ठंडा ठंडा अच्छा लगा। चल, चल। संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन ओला जन्मदिन के बधाई देबो संगवारी हो। त सर्वप्रथम मैं पहली महाराणा प्रताप जी के ओखर जयंती हरे, त ओखर बधाई देना चाहत हूँ संगवारी हो आप मन ला। त महाराणा प्रताप जयंती के आप मन ला बहुत बहुत शुभकामनाएं। ठीक है संगवारी हो। अउ संगवारी हो, हमर पायल दीदी के ओखर भाई के प्रतीक पटेल जी के जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। बिट्टू के बर्थडे संगवारी हो, तुहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। सोनवानी के जन्मदिन हरे, तुहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखरो हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। अलका नीलमलकर के भी जन्मदिन हरे, तोहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। रॉकी साहू के भी जन्मदिन हरे, तोहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखरो हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। मिथिलेश साहू के भी जन्मदिन हरे, तो ओहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। खुशी जायसवाल के भी जन्मदिन हरे, तो ओहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखरो हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू, अपन मया दुलार अइसने बनाए रखा संगवारी हो। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।